यार मोहिनी, आखिर तू एगो बहुत बड़ बजट की फिल्म साइन कर ही ले लू। एकर खातिर तहरा के बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेशंस। थैंक यू। थैंक यू से काम ना चली, तोहरा पार्टी देवे के होखी, और वो बहुत बड़ पार्टी। ओके, बट अभी फिलहाल छोट पार्टी देहब, लेकिन एक बार जब हमार फिल्म बन के रिलीज हो जाई और हम बहुत बड़ी सुपरस्टार बन जाई, फिर रोज बड़ बड़ पार्टी देहब। ओके डन। डन। ओके बाड़ी, जौन इतना राती में बीच सड़क पे खड़ल बिया। लगता कि वो पागल लड़की बिया, ना था इतना रात के एगो लड़की सुनसान सड़क के बीचों बीच का करी। ए पागल लड़की, बीच सड़क पे काहे खड़ा बाड़ू? हटा रास्ते से। सुनत नहीं के, लागता ही सचमुच पागल बिया। ए लड़की, हट जा रास्ता से, हमने के देर होता, जाए के बा हमने के। ना हटब। ना हटबो तो कार से उड़ा दे तोहरा के। एगो काम करा, तू कार साइड से ले ला। बचावा बचावा। हेलो मोहिनी, कहाँ बाड़ू तू? हम तो हर कब से इंतजार कर रहल बानी, कब तक अइबू तू? के कमाल करेलू मोहिनी, तू हमार आवाज भी ना पहचान लू। हम करिश्मा बानी, तोहार बेस्ट फ्रेंड करिश्मा। करिश्मा, देखा अब ड्रामा छोड़ा और जल्दी से हमार घर आ जा। हेलो प्रमोद, जितना जल्दी हो सके तू घर आ जा, प्लीज आ जा। के बा देखा, तू जे भी बाड़ू, सामने आवा, सामने आवा। हमरा के मत मारा, छोड़ दो, हमरा के छोड़ दो। मोहिनी, मोहिनी। प्रमोद हमरा के बचाला हमरा के। वो हमरा के मार दी वो हमरा के। मोहिनी, का भेल तोरा के? और के मार दी तोरा के? ऊ के? करिश्मा। करिश्मा? आइले रहली, हमरा के वो मारे आइल रहली, हमरा मारे आइल रहली। मोहिनी, का हो गइल बा तोरा के? ओ यहाँ कैसे आ सकेली? हमार यकीन करा प्रमोद, आइल रहली हूँ। तरह के बताबा, हम और लकी घर आवत रहनी, तब वो लकी के रास्ता में ही मार डालली, और फिर वो हमार पीछे पीछे यहाँ तक आ गईली, और वो हमरा के भी मारे ही वाला रहली कि तू आ गईला और वो भाग गईली। मोहिनी, ये इम्पॉसिबल बा। तू शायद भूल रहल बाड़ू, तो फिल्म में लीड हीरोइन के रोल पावे के खातिर करिश्मा के मार देले रहलू, और ई काम में हम और लकी तोहर साथ देले रहनी। प्रमोद, वो आइल रहली, वो जिंदा बाड़ी। तू हमारी यकीन काहे ना करत आड़ा? काहे कि मोहिनी जे मरेला वो कब्बो लौट के ना आवेला।
और यह सच्चाई है। ई देखा करिश्मा के कॉल बा। कहाँ बाड़ू तू मोहिनी? तू अभी तक अइलू काहे ना? हम कब से तोहार इंतजार कर रहल बानी। जल्दी आ जा प्लीज। सुन ला तू, सुन ला। मोहिनी, हमरा के लग रहल बा केहू मजाक कर रहल बा। केहू करिश्मा की आवाज में मिमिक्री कर रहल बा तोरा साथे। लेकिन क्यों ऐसन काहे करी? काहे कि हमार जान अब तू सुपरस्टार बनने वाला बाड़ू। शायद केहू तोहरा के करिश्मा के मारत देख ले बा और अब उ तोहरा साथे खेल खेल रहल बिया ताकि उ तोहरा से पैसा ऐट सके। अगर ऐसन बात है फिर लकी के मारे वाली के रहली? और तोहार आवे से पहले जे हमरा मारे वाले रहली उ के रहली? प्रमोद, हम कर रहल बानी ना। करिश्मा जिंदा बाड़ी। वो हमनी से बदला लेताड़ी। उ तरह के और हमरा के दोनों के मार डाली। ओके बाबा, ओके। अगर ऐसन बात बा त तू चला हमरा साथे। वहाँ जाके दूध के दूध और पानी के पानी हो जाई और तोहर वहम भी दूर हो जाई। प्रमोद, हमरा के बहुत डर लागता। कम ऑन मोहिनी डार्लिंग, इस शेर जैसन बॉयफ्रेंड तोरा साथे बा तो डरे के का बात बा? प्रमोद, एक बार सोच ला, कहीं हमनी यहाँ आके कोनो गलती तो ना कर रहल बानी। गलती करे के तब्बे तो तोहर गलत फहमी दूर हुई। डोंट वरी, हमार होगा तोहरा के कुछ ना हुई। चल अंदर। करिश्मा, करिश्मा, देख लू यहाँ क्यों नहीं खे? ना प्रमोद, उई है कहीं बाड़ी। हम फील कर सके नहीं ओकरा के। हमरा ना आवे के चाहत रही यहाँ पर। बहुत बड़ गलती कर देनी हम, बहुत बड़ गलती कर देनी। का हो गइल बा तोहरा के मोहिनी? यहाँ क्यों ना हा यार? अच्छा से देखा, ये घर ना जाने कब से बंद पड़ल बा। कितना गंदा बा यहाँ सब कुछ। अगर यहाँ केहू या फिर करिश्मा भी होकत तो साफ सफाई होकत कि ना? हाँ, बाकी हमार यकीन कर प्रमोद, हमरा बहुत स्ट्रांगली फील होता ऊ ये कहीं बाड़ी। तू चला यहाँ से अब। करिश्मा, करिश्मा, देख लू ना, इतना आवाज देला के बाद भी करिश्मा ना आई। अब तक यकीन करला कि करिश्मा मर चुकल बाड़ी। कहा तो कर लाश भी दिखा दी। का भइल? प्रमोद, हम कहले रानी ना, ओ बाड़ी, ओ बाड़ी। कहाँ बिया? यहाँ बाने हम। करिश्मा? करिश्मा ना, तू दोनों के मौत बानी। बदला ले आयल बानी हम। करिश्मा अपन उधार और धोखा के वार कब्बो ना भूलेली। जब जिंदा रहनी तब्बो ना, और मर के भी ना। रजनी, जब से हमने अमृता विला खरीद ले बानी, जाने काहे लग रहा बा कि हमनी कुछ अच्छा करे वाला बानी। सचो जगह बहुते अच्छा बा। ओ विला के देखा थी लगेला कि जैसे ओकरा बहुत प्यार से बनावल गइल रहे। रजनी, काहे ना हम अमृता विला के तोड़े से पहले कुछ दिन वहीजे रही। ओकर न्यू लेआउट और फाउंडेशन की तैयारी सब वहीजे से करल जाई। का कहलू? ख्याल तो बुरा नहीं खे जनाब के। बतावा कब शिफ्ट करे के बा? अब वहीं चलल जाओ। कूल, तो ऑपरेशन पैकिंग शुरू कर जाओ। वो लैपटॉप मत भूलिया।
और तू लेआउट इंस्ट्रूमेंट लावल मत बोली हा। ठीक बा। लागता हमनी के शिफ्टिंग से मौसम भी रोमांटिक हो गईल बा। हमनी की वजह से ना, सिर्फ हमार वजह से, काहे कि तोहरा अंदर रोमांस की कीड़ा बहुत ही छोट सा बा और ये मौसम हमार वजह से बदले बा। हम रोमांस की क्वीन जे बानी। नो फाइट विथ बीवी, तू ही जितलू। एक्सक्यूज मी। यस, तू लोग के बाड़ा और ये गेट काहे खोल रहल बाड़ा? लेकिन आपके? हमार नाम देव हा और ये नेक्स्ट बंगलो हमार ही हा। आपसे मिलके खुशी भइल। हमार नाम निखिल हा और ये हमार वाइफ रजनी। ग्लैड टू मीट यू। आप हमार सवाल के जवाब न देनी। ओ हाँ, हमनी जगह खरीद ले बानी। ना लेवे के चाहत रहे। मतलब? ई विला पे भूत के साया हा। ई का बकवासा? ई भूत ऊत कुछ ना होखेला। देखी मिस्टर, रात ज्यादा हो गईल बा, आप अपन घर जाएं। बाय। चला निखिल। जेकर मौत आवेली वो इहे बंगलो में चल आवेला। मूड ही खराब कर देलस बदतमीज। आई थिंक ई बंगलो के ई आदमी लेवल चाहत होखी, लेकिन एकर डील ना हो पाइल। यही से ई आदमी हमनी के साथे साइकोलॉजिकल गेम खेल रहल बा कि हमनी के मन में जगह के लेके गलत बात बैठ जाओ और छोट से छोट मिस्टेक्स एकर साथे जोड़ दी और फाइनली एके बेच के यहाँ से निकल जाई। आई थिंक तू सही कहा तड़ा। एनीवेज, अब सुतल जाओ, कल बहुते ज्यादा काम बा। बहुत काम बा कल के। निखिल, निखिल, उठा। निखिल, देखा क्या हो गइल? उठा। का हो गइल यार? आँख खोला और देखा। ई के कैलस? खिड़की दरवाजा सब खुला बा। हमनी के सब सामान बिखरल पड़ल बा। निखिल, कहीं भूत तई सब ना कैलस? अब तू शुरू हो गइलू। ऐसन कुछो ना हा, लेकिन हमरा के पता बा ई सब के कैले बा। के? उहे जौनी प्रॉपर्टी के हथियावल चाहता। चला हमरा साथे। ना निखिल, अभी ना। इतना रात में? इतना रात में ही जाप सही हो की रजनी। अगर अब हम चुप बैठ गए नी तो कल भी यही करी और करत रही। चला। तू दोनों यहाँ? देखिए मिस्टर देव, अगर आपके लागत था कि आप हमने ऐसे डरा के भूत के कहानी सुना के हमने से प्रॉपर्टी हथिया ली है, तो ये आपके गलत फहमी बा। ये हमने के ड्रीम प्रोजेक्ट है मिस्टर देव। इससे दूर रही, अदरवाइज हमरा के पुलिस बुला के पड़ी। आई डोंट नो तू ये सब हमरा से काहे कह रहल बाड़ा। और प्लीज, तोहार प्रॉपर्टी में हमरा के कोनो इंटरेस्ट नहीं खे। अगर तोहके तोहार बंगलो में कोनो बैड एक्सपीरियंस भइल होखे तो उससे अब तोहरा के खुदे डील करे के पड़ी। आई टोल्ड यू, वहाँ पे भूत बा। विश्वास ना होखेला त जा वहाँ एगो खील ठोक के देख ला। गुड नाइट। हमार तक कुछ समझे नहीं के आवत। लेकिन हमार समझ में आ रहल बा। का करे वाला बड़ा तू? सच्चाई जाने के बा हमरा। तू ठीक था बड़ा? निखिल, चल जा, घर छोड़ के चल जा। अगर तू हमार घर के दोबारा नुकसान पहुंचाइला
तो हम तोहरा के जान से मार डालब। चल जा जा। हे भगवान, का रही सब? मतलब मिस्टर देव ठीक कहत रहले, यहाँ भूत के साया बा। हमनी यहाँ से अभी चल जाए। चल जाए तक करब का रजनी, करब का? हमार जौन कुछ भी रहे वो सब हमें प्रॉपर्टी में लगा चुकल बानी। हमें प्रॉपर्टी ऐसे छोड़ के न जा सकेनी। तो का अब तू भूत से लड़बा? निखिल, समझे के कोशिश करा। जिंदा रहनी तो फिर से कुछ शुरू कर ले हम। लेकिन अगर यहाँ हमने मारल जाए तो? ना मारल जाए। अगर वो आत्मा के हमनी के मारे के ही होखत तो वो अभी तक हमनी के मार देत। हमनी के यहाँ से जाए के मौका ना देहत। मतलब ई कि ई आत्मा बुरी नहीं खे। और दूसर तोहरा याद बा कि वो का कहले रहल कि हमारी घर के हाथ मत लगइहा। मतलब ओकरी घर से रिश्ता बा और ओकर साथ जरूर कोनो गलत काम भइल बा, जेकर वजह से वो भूत बन के ई घर के रक्षा कर रहल बाड़ी। निखिल, ई का बहकल बात करत अड़ा तू? हमनी के यहाँ से निकले के चाहिए। ई वक्त हमनी खातिर सबसे ज्यादा इम्पोर्टेंट चीज ये है बा। ना रजनी ना, बिलीव मी, ई आत्मा के घर में ही ई आत्मा के राज हा। हमनी एक बार ओके ढूंढे के कोशिश करे के होगी। बिलीव मी, अगर कुछ ना मिलल तो हमनी यहाँ से चल जाए। बोला साथ देबू? ओके, ढूंढल जाओ। आप का करी? हेलो मिस्टर निखिल, ये फोटो आपके कहाँ से मिलल और इतना रात के हमरा ये फोटो भेजे के का मतलब बा? हम आपके बंगलो बेचले बानी। अगर आप हमार प्राइवेट लाइफ के बारे में कुछ जाने ले तब प्लीज स्टे अवे। ना रमेश जी, हमनी ऐसा कुछ न करल चाहता नहीं। बस ई जानल चाहता नहीं कि आपके साथ ई लेडी के हा। अमृता नाम है कर, पर तू काहे पूछा तारा? आपके ये अमृता इहे घर में हा? अमृता जिंदा बिया? हम वही आवतानी, ओकरा रोक के रखिया। कहाँ बिया अमृता, कहाँ बिया? यहाँ बानी हम। अमृता, अमृता हमार बात सुना। हमरा मारत काहे बाड़ू तू? अमृता, तू तो हमार प्यार में पागल रहलू, प्रेम दीवानी रहलू, और अब ई सब काहे कि अब तक तू ही प्रेम दीवानी के प्यार देख ले रहला। अब तू अपन धोखा के गुस्सा भी देखबा। धोखा? ना अमृता, हम तोहरा के कोनो धोखा न देले बानी। बाकी तू ही हमरा के छोड़ के चल गई रहलू कहीं। हम तो आज भी पागल के जैसे तोहार इंतजार करत रहनी। हम तो शादी ही न केले बानी अमृता। सच? तोहार कसम अमृता। इतना ही प्यार रहे हमरा से तो बतावा, हमनी के प्यार के निशानी घर के छोड़ के काहे चल गईला तू? और एकरा बेचला काहे? बेचनी ऐसे काहे कि तोहरा नाम मिले से हम गुस्सा से भर गल रहनी। हमरा के तू धोखेबाज लगत रहलू, और ये घर यही से छोड़ के हम पुश्तैनी घर में शिफ्ट हो गल रहनी। काहे कि एगो एक्सीडेंट में मॉम डैड की मौत हो गल रहे। उनका तो मरे के ही रहे। बुरा काम के बुरा नतीजा ही हो खेला। का मतलब? हम भागल ना रहनी रमेश, बल्कि तोहार घर वाला लोग हमरा मार के ई दीवार में चुनवा देले रहे। बाकी हमारा आत्मा के मुक्ति ना मिलल और हम एक घर में कैद हो गई नी। बाकी हम अपन प्यार के निशानी
ई घर के केहू के बिगाड़े ना देहनी, लेकिन लेकिन काम रीता, अब हम थक गइल बानी। ई दीवार में हमार कंकाल बा, तू अपन हाथ से ओकर अंतिम संस्कार करता रमेश। अब हमरा के मुक्ति चाही। ना अमृता, हमरा के तोरा साथे रहे के बा, हमरा छोड़ के मत जा। हमरा के जाए के पड़ी रमेश, अगले जन्म में फिर से मिलब। रमेश जी, आप चाहिए तो ये घर वापस ले सकेनी। हमने अपन प्रोजेक्ट कहीं और शुरू कर ले हब। थैंक्स, एक काम काले। जय, बाइक रोका। का भइल? रोका। अरे अब बतावा भी। तू रोका तो सही। तरा पता बा, यहाँ पास में एगो बेर के पेड़ बा, जेकर बेर बहुते मीठा बा। काहे ना कुछ बेर तोड़ के हमनी भी ले जाल जाओ। अरे इतना राती में के बेर तोड़ेला हमार माई? कहीं जंगली जानवर आ गइल त? हमनी कल सुबह आवे के। कल ना, हमनी आज और अभी ये बेर तोड़ा। ओके बाबा, लेट्स गो। बेर तो वाकई में बहुत मीठा बा। आह! का भइल? कांटा चुभ गई। दिखावा हमरा के। रीबा, का भइल तोरा के? रीबा, रीबा का भइल? का भइल? बचावा! बचावा! भूत! भूत! बचावा! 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 हेलो, मंटू मैकेनिक। हमार कार बैंक मैनेजर श्याम जी के बंगलो के सामने बंद पड़ गई बा। हाँ, ठीक बा, ठीक बा, हम लोकेशन भेज रहल बानी। अरे डॉक्टर किशोर, हमार भाई, आवा आवा, अंदर आवा। हाँ तो बतावा, आज हमार घरे के रास्ता कैसे भूल गया डॉक्टर साहब? अरे कुछ ना श्याम, वो हम अपना घरे जात रहनी, पर आपके घर के सामने हमार कार बंद पड़ गई, तब बस यही से आगे नहीं। मतलब कार बंद ना होकर त तू अपना दोस्त के घरे कबो नहीं था? अरे ऐसन बात ना है यार। का बात बा? तू बड़ा परेशान लग रहा बड़ा, का भइल तोरा के? नमस्ते डॉक्टर किशोर। का अंजलि भाभी, आप भी? डॉक्टर हम दूसरा के खातिर बानी, अपना के खातिर तो हम सिर्फ और सिर्फ किशोर बानी। सो प्लीज आप लोग हमरा के किशोर ही बोली। अरे भाई, अब हमने डॉक्टर के डॉक्टर ना बोलब तो का कंपाउंडर बोलब? काहे अंजलि? बिल्कुल सही कहानी आप। ओके बाबा, ओके, आप लोग जितनी और हम हार गनी। आप लोगन के जौन बोले के हाँ बोली। ये भइल ना बात। वैसे किशोर, हम और अंजलि तोहरा से बहुत नाराज बानी। काहे? काहे का? तू हमरा से मिले कबो आउबे न करेला,
बस फोन पे ही कहला कि आज आ रहल बानी, कल आ रहल बानी, बस यह बात। अब का बताई यार, जब से सीनियर डॉक्टर बनल बानी हमरा तो केहू से मिले के छोड़ा खाए पिए के भी टाइम ना मिलेला। ऊपर से ऑपरेशन के केसेस इतना आवेला कि पूछा ही मत। पापा, मम्मी। रीबा बेटी, इनसे मिला, ये किशोर अंकल बाड़े। नमस्ते किशोर अंकल। नमस्ते। रीबा बेटा, तू तो कल आवे वाला रहलू, तो आज अचानक कैसे? मम्मी, वो का बना कि हम आप लोगन के सरप्राइज देवे चाहत रहनी। ऐसे छोट से झूठ बोलनी कि कल आए, जबकि हम आज ही आवे वाला रहनी। मम्मी, हमरा बहुते जोर के भूख लगल बा, जल्दी से हमरा खातिर कुछ बना दो ना। कौनो ना, अभी बना देता नी। श्याम, ये लड़की के बिया तहार बेटी के तब बचपन में ही तू और अंजलि मिलके मार दिले रहला ना? ना यार, हमनी की हिम्मत ही ना भइल एगो छोट सा बच्ची के मारे के। श्याम, तू लोग एकरा के ना मार के बहुत बड़ गलती कर देले बाड़ा। लेकिन यार, केहू के मारब भी तो गलत बा। हाँ, पर शैतान के मारब गलत ना होखेला। यार रीबा हमार और अंजलि की बेटी बिया, हमार खून बिया, और माँ बाप अपना ही बेटी के कैसे मार सकेले? ई मत भूला, ओ केहू की बेटी होके से पहले एगो शैतान बिल्ली बिया। भूल गईला? एकर पैदा होके पे तहार घर के आसपास दिन रात बिल्ली ही मंडरात रहली, रोत रहली। तब हम ही बतौले रहनी कि बिल्लियन के 9 जिंदगियां होखेली, लेकिन अगर कौनो भी बिल्ली अपना पहले के 8 जिंदगी पूरी तरह से जी लेवेली और ई दौरान कौनो बीमारी या एक्सीडेंट से ना मरेली, तो ओकरा के अपन आखिरी यानी 9वीं जिंदगी एगो इंसान के तौर पे गुजारे के पड़ेला। और अगर ओकर मुंह पे इंसानी खून लग जाला तो वो भूत बिल्ली बन के लोगन के शिकार करेली। और इत्तेफाक से तोहार बेटी भी एगो ऐसन ही बिल्ली बिया, और ओकर मुंह पे खून लग चुकल बा। मतलब तू कल पुछले रहला ना कि परेशान कहे लगा तारा? त सुना, ई हा तोहार बेटी के सच। जब इतना अंधेरा में तू ओकर चेहरा ही ना दिखले रहला, त इतना यकीन के साथे कैसे कह सकेला कि रीबा ही रहे? चेहरा ना दिखनी, लेकिन ओकर पहनल कपड़ा दिखले रहनी हम, और उहे तरह के कपड़ा पहनले रहल जैसे रीबा पहनले बाड़ी। हम ना मानिला तोहर बात, हमार बेटी केहू के ना मार सकेली। देखा यार, हम समझ सकीला तोहर फीलिंग के, लेकिन जोन सच बा उ सच बा। हो सके तो ओकरा के छोड़ के कहीं दूर चला जा। केकरा छोड़ के दूर जाए के बात करत आनी किशोर अंकल? केहू के भी तो ना बेटी। इली आप लोगन के अदरक वाला गर्मा गर्म चाय और नाश्ता। अब हम चलतानी किचन में, मम्मी के हाथ बटावे। यार, कहीं तहार बेटी हमने के बात सुन ले हुई तो अनर्थ हो जाई। टेंशन मत ला, उ ना सुन ले होगी। तू चाय पिया। माफ करी है यार, हमरा के अब जाए के होगी। बचावा, बचावा। घबरा मत अंजलि, हम आ गेल बानी। रीबा बेटी, उ तो हर माँ बाड़ी, और हम तो हर पापा। बेटी, अपना माँ के छोड़ दा, जा दो ओकरा के। श्याम तो हर बात ना सुनी, ओकर मुंह में इंसानी खून के स्वाद लग चुकल बा। ओकरा अब सिर्फ खून चाहिए, फिर चाहे वो केहू भी होके। अंजलि! हमार बेटी अपना ही माँ के मार देलस। श्याम, संभाल अपने आप के, ये रोवे के समय नहीं खे। अगर आज तू कमजोर पड़ गईला तई भूत बिल्ली सारा इंसान के मार दी। यही से प्लीज हमरा के बतावा, वो मंत्र वाला हथियार जौन हम तोरा के एकरा मारे खातिर देले रहनी, वो कहाँ बा? वो हॉल में आज भी दीवार पे टंगल बा।